अरे भाई, के सूत है सिमधण का? मन्ने सुनी वो कुत्ते ने पाड़ ली। और के नी, उरा मार राख्या पिंडी पै बुड़का। अच्छा रा, फिर इब किस तरह, ठीक है कि नहीं? ठीक कड़ै, तड़प तड़प के मरण गया वो कुत्ता। हैं? कुत्ता ही मर गया? और के नी। अच्छा रा, बड़ी जहरीली है सिमधण तो। ले, इसमें भी कोई शक का, अपणे घरां आ तो रह्या उस कंपनी का प्रोडक्ट, उन्ने देख के नी आइडिया लाया था तन्ने? अरे ले, फिर नू थोड़ी आ अक भई जै एक गड्डी का इंजन आवाज कर दो, तो इसका मतलब पूरी की पूरी कंपनी खराब आ। एक आधा प्रोडक्ट तो बाय मिस्टेक भी इफेक्टिव लिकड़ जा करा। एक आधा प्रोडक्ट ने क्यों ना, खासा लैंडा जाम रखा, दो तो टोटरू और दोनों स्त्री गया, और टोटरू भी नहीं, वो कंपनी भी स्त्री गया और कंपनी का मालिक भी स्त्री गया। अरे चल, वा सब तो छोड़ तू, मैं तो तेरे तै नू कहूं था अक भई तू समधण ना उरी ल्यान्दा अपणी गेला। क्यों? क्योंकि देख, तेरा साला भी तड़की ड्यूटी पर बग जा, तेरा सोरा भी उरा परा जांदा रहा, तो उसकी सेवा करने वाला तो उठा कोई है ही नहीं, किस तरह ध्यान रखेगी वा कल्ली अपना? अच्छा, तेरा कहने का के मतलब आ कि मैं उसने उरा ल्यान्दा और उसकी आपां सेवा कर दें? अरे आपां क्यां ना कर दे उसकी सेवा, उसकी सेवा तो उसकी धी कर दी। आपां तो बस दिन में 50 एक बारी उसके लवा बैठ का उसका मूड सा ठीक करदे रहंदे। बड़ा फर्क हो इस चीज का, तोली ठीक हो जा नू बंदा। अरे पर वा तो ठीक कोनी आ, जहर तो कुत्ता का चढ़ा, उसका के बिगड़ रहा? बिगड़ रहा क्यों नहीं आ? बेशक ते जहर कुत्ते का चढ़ो, पर चढ़ा तो समधण के शरीर में ते ही आ, तो कुछ ना कुछ तो लॉस होया होगा बॉडी में ते। ऐसी बात नहीं आ, थोड़ी बहुत ही तो कमजोरी आई होगी। अरे पापे, तेरा मोटा दिमाग है के? अरे मेरा क्यों होंदा मोटा दिमाग? मोटा दिमाग तो तेरा। अर ऊं भी आपां ने कौन सा कोई काम धंधा, सारा दिन तो बेले रहो आपां, उसके अलावा अपना भी टाइम पास हो जाया करदा। अरे तेरा तो टाइम पास हो जाया करदा, पर मेरे नाम का तो स्यापा छिड़ जांदा। क्यों? क्योंकि जिसके भरोसे तो सेवा के सुपने देख रहे नहीं है, उस पर अपनी तो सेवा होंदी नहीं है, उसकी माँ की। हैं? करागी सेवा वा। अब ऐसी बात नहीं है, खैर, बहुत भाग आली है बहू तो। हाँ, तो मन्ने कद कहा कि निरभागा, बहुत भाग आली है, जो जी करा वा करा, जो नहीं जी करदा वा नहीं करदी, अपनी मर्जी ता सोवा, अपनी मर्जी ता उठा, हैं, ना उसने कोई कहने वाला, ना उसने कोई सुनने वाला, जो उनसे कवा उनकी सुनदी नहीं, तो भाग वाली है और बिना भाग तो ले रही है इतने मजे वा। अरे तू मेरी बात समझ नहीं रहा, मैं नू कह रहा अक भई तन्ने बहू पै ते कुछ सीखना चाहिए, जिस तरह वा आगे पीछे देख के चला नी, तो तन्ने भी आगे पीछे देखना चाहिए। नहीं, तेरा कहने का के मतलब है कि मैं आगे पीछे देख के नहीं चलता, मैं बेदिमाग हूँ? और तू किस पै तो सीखने की बात कर रहा है? उस कड़मुही नागण पै ता, उसने आप तो कहीं की अकल है नहीं है, मूस पै धोना नहीं आंदा, और तू के मैं उस पै ता सीखूं, हैं? बोली बे। ये तो तन्ने मारा किस ता बूझ का? शुक्र मना कि सिर्फ चप्पल ते ही मारे, नहीं कलमुही नागिन तो डस ले करा। न्यू क्यों डस लेगी? तेरी मुंडी छेद दूं मैं, और गेला भर लूं तेरी गिट्टी पा बुड़का। ना ना बेटे, यू काम नहीं करिए, अरे उस कुत्ते की ढाल तड़प तड़प का तू ही मर जाएगा। अरे पापी, तू बता नहीं सकता भई ये पीछे खड़ी है। अरे क्यों, मन्ने तेरे ते कहना था अक भई बहू बहुत भाग आली आ। ले, फिर भाग आली के पीछे खड़ी होया करा, या कोई बात ना लगी तेरी? क्यों नहीं लगी? आज ते पहले मन्ने कदी नू कहा अक भई बहू बहुत भाग आली आ? सोरे, इतना तो तन्ने भी सोचना चाहिए अक भई मैं अड्डी बड़ी बात क्यां ते लग रहा हूँ कहने। अरे सोचा तो था, फिर मन्ने नू लग गया, मखा तू सिमधण ना उरा बुलाने का चक्कर में लगा रहा, जाने का फेंटर मारने। अरे क्यों, मन्ने नू भी तो कहा था अक भई तन्ने आगे पीछे देखना चाहिए। सोरे, नू सुन का तो बच्चे की समझ में आ जा अक भई कोई ना कोई तो गड़बड़ है, पर तेरी नहीं बूथ में बड़ी आ। अर खैर, बड़ेगी भी क्यों, तन्ने भी सोरे चप्पल खाने की आदत पड़ रही, इसते भी ना तेरा भी दिमाग काम करदा। मैडम वंशिका, आप ही हो? हाँ जी, मैं ही हूँ। ये आपका कुरियर था। Oh my God, thank you भैया, thank you. अरे पापे, यू कौन है? अरे वो तो चाहे कोई भी, पर इसने बहू ते पर्चे पे ऐसा के लिख के दे दिया जो इतनी खुश होगी? मन्ने के बेरा? जे नहीं पता फिर पकड़ साले की गिट्टी। अरे क्यों बैठा ना? मेरे क्यों लग रहे मारने? लड़के थारा इन्ना क्यों लाग रहे पीटन? छोड़ो इन्ना। अरे पापे, तो इन्हें पकड़ कर आ गए, मैं लठ लिया हूँ भाज का। आई, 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 आई। अरे भूतनी के, मेरा नहीं मारना, इसका मारना, जल से तन्ने लठ भाजना। अरे सोरे, मारा तो मारने लग रहा था, ये बापू भी खा लिया। अरे, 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 क्यों रे बेटे तेरा? ओ, अरे। अरे पापे, ये कौन है? हाँ, सबसे पहला मेरे ते ही भूलिए तो। बेटे, बेशक ते मन्ना भूल जा तू, पर इन्ना नहीं भूला। इसते तो पहली वो छोरा सा पता नहीं के लिख के दे गया कागज पा। अरे थारे दोनों का मोटा दिमाग आ के, देन ना के वे मेरे ते लव लेटर दे का गया, कुरियर आला था, कुरियर दे का भग गया। हाँ तो फिर वा कुरियर आला ऐसा के लिख के दे गया इस पा, जिन्ना पढ़ के तू इतनी खुश हो रही? अरे वा मेरी जॉब का लेटर आ, मेरी नौकरी लगी, जैन ते मैं इन्ना पढ़ के इतनी खुश हो रही थी। हैं? नौकरी लगी? आहो, ऊं तो थम दोनों बाप बेटे अनपढ़ हो, पर फिर भी थारा इसमें ते कुछ अक्षर समझ आंदा हो तो इन्ना पढ़ लियो। अरे बेटे, यू EBBC के सुना मन्ना? जो मन्ना सुना वही तन्ना सुना होगा। अच्छा, मतलब इब चौधरी विश्वनाथ के घर की बहू नौकरी करेगी? के इज्जत रह जाएगी अपनी गाम में? जमी भी नहीं रहने की। हाँ तो फिर अपनी इस बनों ना समझा अक भाई नौकरी वाला ख्याल है नी, अपने दिमाग में ते काढ देगी। अरे मेरे ते बुरा कोई नहीं है। हाँ, किस तै पूछ का? के किस तै पूछ का? किस तै पूछ का देख रही है तू नौकरी के सपने? सपने तो मैं पहले देख्या करूँ थी, इब तो उन्हें पूरे करूंगी। कराऊं तेरे सपने पूरे। यो नौकरी का ख्याल अपना दिमाग में तै काढ दे, कोनी करनी है नौकरी नाकरी। क्यों नहीं करनी है? ना तो आप कुछ कर दे, ना मन्ने करण देंदे। हाँ, तो जद हम आपां नहीं कुछ करदे, तो तेरे तै किस तरह करण दे देंगे? क्यों नहीं करण देवांगे? यू अच्छा काम है थारा? ना थम आप कोई हीला करके राजी, ना मन्ने करण देंदे। न्यू घर किस तरह चलेगा? हाँ, तो तेरी नौकरी करें तो घर चल जाएगा, और घर चलाना ही क्यों है? जांगा तो अपनी उरा, घर नै चला के कड़ै ले जाएगी तू? ओ मोटा दिमाग, मेरे कहने का मतलब आ भी तेरे पा ते किसी चीज वास्ते पीसे मांग लो, तेरे पा तो होंदे नहीं, तो न्यू जिंदगी किस तरह कट जेगी? क्यों नहीं कटण की है? ना तो कदी मेरा परदादा अर परदादी ने काम करा, ना कदी मेरा दादा अर दादी ने करा, ना कदी मेरा बाप ने अर माँ ने करा। तो जिस तरह उनकी कटी है, इस तरह अपनी कट जाएगी। वो तो पुराना टाइम था, उनकी तो कट गई। आज के टाइम में कोनी कटदी बिना नौकरी के जिंदगी। क्यों नहीं कटण की? जे तू ज्यादा तंग होंदी दिखेगी ना मेरे तै बता दिए, मैं तेरी नाड़ों काट दूंगा, जिंदगी भी गेली कट जाएगी। ले। तो मेरा दिमाग नहीं खराब करा, बग जा उरे तै, अर ना तेरे कहे ते मैं रुकदी। आगी बात समझ? हाँ भाई, मान गी तेरी बन्नो? कोनी मानी है वा। फिर चौड़ी छाती करो तो न्यू आवा, जणो एक बार में कह के ही मना आए हो। कहीं तो आज तक उन्ने कोई बात मानी है, चाहे 100 बार कह लो। इसका मतलब हर बार की तरह इस बार भी कोई ना कोई तरकीब ही लानी पड़ेगी। अरे पापे, तौली सोच कोई तरकीब, वा कद की नहाण जा रही है और तैयार होंदी 1 मिनट लावेगी अर सप जागी, फिर देखदा रहिए मुंह कानी। अरे मैं के तरकीब लाऊं, मेरा तो सोरे फिर भी बुड्ढा दिमाग हो रहा है, पर तू के करके खाएगा जब तू अपनी बन्नो पा तै अपनी बात ही नहीं मनवा सकदा। हाँ, तो म्हारे नै सारी मनवा ले करा था माँ पा तै, जिसे लल्लर तन्ने लाए होंगे उसे आगे मैं ला दूंगा। बेटे, ऊं तो जा तेरी माँ नै नी मेरी एक भी बात नहीं माननी हो, पर नौकरी पा कोनी मन्ने कदी जाण दी वा। अरे नौकरी पर जाणा क्यों ना, पीएचडी कर रखी थी, नौकरी पर जाण वास्ते पढ़े लिखे होणा भी तो जरूरी है। और न्यू के बहू कोई थोड़ी मुंह ठा के नौकरी पर चल दे करा। देख मेरी बात सुन ध्यान तै। ओ, यू के आ? के के आ? तेरे 16 सिंगार कड़ै, वो तो तन्ने सारी चीजां का एड्डा कुंदड़ा ला रखा, लाई तन्ने एक भी नहीं। देखी अपनी शीशा में शकल एक बार, कौन कह देगा तन्ने तू ब्याही होई आ? हाँ, तो मन्ने ब्याही होई लगना भी नहीं। क्यों? वा पता के चक्कर है, जिस कंपनी में मन्ने जॉब वास्ते अप्लाई करे था, वहाँ ब्याही होई वास्ते छोटी पोस्ट थी और सैलरी भी कम थी, और कुंवारी लड़कियों वास्ते बड़ी पोस्ट थी और सैलरी भी ज्यादा थी। इस करके मन्ने अनमैरिड के हिसाब से अप्लाई कर दिया। अब विधवा की सैलरी कितनी थी यार? अरे तो काला दिमाग के मोटे पापे। बेटा, तू गलत समझ रहा है, मैं तो अपने खातर पूछूं था, अक भाई जब विधवा की सैलरी ज्यादा होंदी हुई, फिर तो मैं नहीं लग जाऊंगा। क्यों, तू के विधवा? और के हूं मैं? तेरी माँ मर रही है, तो मैं विधवा ही तो रहा। अरे विधवा तो लुगाई होए करा। फिर आदमी के होए करा? मन्ने के बेरा के होए करा। इसकी बाण के माँ, इसका मतलब मैं जो कुछ भी हो रहा हूँ, मन्ने आज तक न्यू ही नहीं पता, अक भी मैं के हो रहा हूँ। अरे पापे, तू शायद जेंट्स विधवा हो रहा। चुप हो जाओ थम दोनों, ना बाप नै अकल, ना बेटे नै अकल, ऊं बने फिरा दोनों चौधरी। इब मेरी बात सुन लो कान खोल का, दोपहर की रोटी तो मन्ने पो दी, पर बासण मांजने का मेरे पास टाइम नहीं है। तो रसोई में जितने भी बासण पड़े वा मांज दियो, और सारे घर में झाड़ू पोछा कर दियो, और बाथरूम में टब में कपड़े पड़े वा धो दियो। तेरी बोबो का तेरी के हवा में उड़ रही है या? मैं नहीं करता हूँ तेरा कोई काम कुम। आई बड़ी। चल, मर्जी है तेरी, पर जे मेरे आने तक काम नहीं होया पाए नी, तो रात की रोटी भूल जियो। नहीं है के यार, यू समझा के तू अपना, मैं बन के रही यार तू, ना पाइए रोटी, तेरी रोटियां पै बैठे हम तो। अरे ओ भाई बेटे, और तो सारी पुग जाएगी, पर रोटियां के बिना कोनी रह जांदा अपने पा। नहीं रह जांदा जे, फिर कर सारा काम। क्यों, मैं क्यों करूं? तू करेगा काम तो। मैं क्यों करूंगा? मन्ने के ठेका ठाया? अर भी रोटियां बिन तो तेरे पै नहीं रह जांदा। मेरा कोई चक्कर नहीं है, मन्ने तो जा 6 महीने दो, इसतै ज्यादा कोनी घट दूं मैं। अच्छा, तन्ने शर्म नहीं आंदी है? अपने बाप ते काम करवाएगा तू? क्यों, तू कौन सा नंगा होकर करेगा? शर्म वाली ये बात है इसमें। अब फिर मैं कल्ला कोनी कर दूं, तन्ने भी गेली लगना पड़ेगा। हाँ, गेला तो लग जाऊंगा, कोई बात नहीं, फिर भी जिसा बाप तू। चल। पढ़ी लिखी बहू ल्या के कर लिया अपने नाम का सापा रे बेटा, जुट रहा झाड़ू लाण, पोछे लाण लाग रहा पापा। बेटा जुट रहा झाड़ू लाण, पोछे लाण लाग रहा पापा। वे जन तक मैं पढ़्या लिख्या करो नी हाल होएगा, म्हारे जैसा खुद के भी घर में मिले ना इज्जत नहीं होया जे थारे हाथ में पैसा। जवानी में ही बन गई रेल तो क्यूकर कटेगा बुढ़ापा, जवानी में ही बन गई रेल तो क्यूकर कटेगा बुढ़ापा। रे बेटा धर रहा बासण मांज, ठा के धोण लाग रहा पापा। रे बेटा धर रहा बासण मांज, ठा के धोण लाग रहा पापा। अरे भाई पापे, देख, झाड़ू पोछा तो आपने कर दिया, अपना जी सै किसा होता, अर बासण भी मांज दिए, पर ये कपड़े कुपड़े कोनी मन्ने पता किस तरह धोए जाया करां। अरे इसमें कौन सा न्यारे मंत्र पढ़ने हैं? इस टब में पाणी भर ले अर सर्फ गेर ले, एलिना थोड़ा जो घोल सी का मथ दे ले। मथूं क्यां गेला? मंदाणी गेला? अरे मंदाणी गेला नी। और क्यां गेला मथां के फिर? मंदाणी गेला ही तो मथे जाया करां, दूध भी तो उसी गेला मथां। हाँ तो फिर दूध ही तो मथे जावैं मंदाणी गेला, कपड़े थोड़ी मथे जावेंगे, कपड़े तो मोगरी गेला मथने पड़ेंगे। अच्छा, मतलब छेतने हैं? आहो। हाँ तो फिर नू कहो भी। घर बार देख लिया एंडी था, पर बहू न देखी। देर ना करे, ठाके मोगरी, जुट जा छेती। बचोला तो म्हारा बाहर चला गया, किस पा मारां छापा। बचोला तो म्हारा भाग्या बाहर, इब किस पा मारां छापा। पूत की तो राबी लाग्या चल, पर यो खामखा फंस गया पापा। पूत की तो राबी लाग्या चल, पर यो खामखा फंस गया पापा। अरे ओ मोटे दिमाग के, नू अंदर ही थोड़ी छीतणा करे आया, इन्हें बाहर काढ के छेत भी। ले, बाहर काढ के तो गंदे ही नहीं हो जाएंगे यहाँ। अरे फिर एक करके इन्हें समार के छेत तो ले, फिर बाद में एक बार साफ पाणी में तो काढने ही पड़ेंगे यहाँ। छोड़ दे ना। अरे पापे, नू मोगरी गेला तो बहुत टाइम लाग जाएगा अपन ना। मेरे पे एक दूसरा आइडिया। कौन सा? अरे बेटे, बस, मेरे पे कोनी और चलाया जांदा इलट, मैं तो थक गया। नी, जब तन्ने मेरा मारने करा दे, जब तो कोनी थके करा था तो। अरे तू तो चाहे भी खा ले, तेरा तो मैं भी धर दूंगा, पर कपड़े पे कोनी और मारे जांदे हैं। कोई और ही आइडिया सोच इन्हें धोण का तो। पापे, मिल गया आइडिया। अरे बेटे, बहू की नौकरी तो अपन ने किसी न किसी हाल में छुटवानी पड़ेगी, क्योंकि पहला तो बात अपनी इज्जत पर थी, इब तो बात अपनी सेहत पर भी आ गई। जै स्त्री चलते रहे नी, मैं तो टाइम ते पहले ही बग जूंगा। थारे ते मन्ने न्यू कहा था कि मेरे आने लग सारा काम नहीं होया पाए नी तो रात की रोटी भूल जियो फिर। हाँ तो फिर कर तो दिया। कड़ै करया है, ये कपड़े तो धोए नी। धोए ही तो पड़े हैं उस टब में। हे भगवान, फिर इस मां ते काढ का सुखाने भी होवां, इब कद सूखेंगे? अब मन्ने सबेरी पा का भी जाणे हैं। हाँ तो फिर तन्ने सुखाने की थोड़ी कहा था, तन्ने तो सिर्फ नू कहा था कि कपड़े ना धो दियो, तो मन्ने धो दिए, सुखांदी अपना पर रहो इब। थारा कुछ नहीं हो सकदा। यो किस तरह पट गया? ए तो मन्ने के कर दिया बे? ले खड़ा तो तेरा काम करे। ओ, चलने तो तन्ने धन्यवाद जी, अभी तो मारने मिल रही। अरे पापे तो कुछ कह ना। अरे बेटे, मैं करना तो बहुत कुछ चाह रहा, पर मेरा समझ में नहीं आ रही, करूँ तो करूँ के? टोला तो म्हारा पक्या बाहर, इब किस पा मारा छापा। पूत की टोरा भी लाग्या चल, पर यो खामखा फंस गया पापा। पूत की टोरा भी लाग्या चल, पर यो खामखा फंस गया पापा। एक्शन। शुक्र मना किस एक आधा प्रोडक्ट तो बाय मिस्टेक भी डिफेक्टिव बन जा। आहो, ऊं तो थम दोनों बाप बेटे अनपढ़ हो, पर फिर भी थारा इसमें ते ये समझ में आ जा। हाँ, तो मरे सारी मन वाले करा था, मां पता। यार। तो के विधवा? और क्यों मचल? रो भाई बेटे, और तो सारी पुग जाएगी, रोटियां के बिना कोई रह जाता पापा। सही बोल, क्लियर। आ जा। पापा, पापा, पापा। पापा। आइए, दोबारा, दोबारा। अपना पा। चुप हो जाओ थम दोनों, ना बाप ना अकल, ना बेटे ना अकल। चुप हो जाओ थम दोनों, ना बाप ना अकल, ना बेटे ना बक्कल। एक मिनट। अरे इसमें कौन सा नहरे मंत्र पढ़ने हैं? इसमें टब में पानी भर ले। आजा। ठाई ना जगी थी। आज गया नहीं। हैं? हो गया? हैं? ओ साले सर्फ कर लाएंगे बन का। हैं? भाई। बेटा बस, पकौड़े।